त आदमी ला एक कनिक ना, इतना गुरूर, जेकर हृदय में जरा से भी अहंकार हे, मतलब ओकर से भगवान बहुत दूर रथे। पीपर के रूख में जाके अपने से मंद पी के टकरा के रह जा। फोन करिस, बंसी एक्सीडेंट होगे, दौड़ो दौड़ो, अइसे कहिके। हमन सब झन गेन दौड़त दौड़त। हाथो टूट गे रहय, गोड़ो टूट गे रहय, माथा चोला गे रहय, कोनो कोनो कर अउ लागे रहय। अउ टूरा ह फटफटी फेंका हे, अपन फेंका हे, टूरा गिजिर गिजिर हाँसत हे। ए, तो वह का सिखात हे? लेकिन कितना बेशरम हस ते यार। एक्सीडेंट होगे तो समझ हे, तोर हाथ टूट गे, गोड़ टूट गे तेला। अउ हाँसत हस तो लाज नइ लागे। अरे, नइ जानस काका, मैं सब जानत हँव। हाथो टूट गे, गोड़ो टूट गे, तभो ले हाँसत हस रे। वो कहे, मैं सब जानत हँव। ए, हाथो टूट गे, गोड़ो टूट गे, पर हाँसत एकर सेती हँव काका, एक नियम खोजे हँव ते साले चेपटी अभी तक नइ फूटे। अइसे नशा हे जी संसार में। अब भगवान के दूर रहना मतलब सुख के दूर रहना, शांति के दूर रहना। सुख भी दूर रही, शांति भी दूर रही। तो सुख नइ मिले तो शांति नइ मिले। एक कनिक भी कहीं तोला अहंकार हे, काबर सबसे बड़े ईश्वर के माने शत्रु, भगवान के शत्रु काय हरे? घमंड, अहंकारी। कितना घमंड रहिसे हिरण्यकश्यप ला, मेरे खा नहीं सकता, मैं मर नहीं सकता। तोरेच कर बुद्धि जी, तोरेच कर दिमाग हे जी, तोरो ले कितनो अक्कल वाला हे भैया संसार में। हैं? एक झन आदमी 20 रुपये में नौकर लगाय रहय, 20 रुपये रोजी में। कहीं गलती करे तहन ओकर मालिक ह ओकर 10 रुपया ल काट दे चक ले। मोर 10 रुपया ल कइसे काट दे मालिक? कइसे? फलाना चीज गलती करे से हो तो गे भाई, इसलिए तेरे 10 रुपया कट गए। अउ कुछ गलती होई, अब गलती होना अच्छा जी आदमी जी। मेन ल जाल बांध देबे रे, अब मेन ल बांधे ल गे, बांध के आ गे, तो बड़े जान बांधे ल कहे रहे हो, गलती होगे तो 10 रुपया साले काटेच बर हे तो नइ बांध कबे ते। तो झंझटेच करना हे। वो 10 रुपया कटई के बूता करे। एक दिन उही अपन नौकर ला किहिस ओकर मालिक ह, जात रे मैं मैनेजर ला फोन कर देथों, पइसा ल बैंक में तोला पहुंचाना बस हे, उहां तानो मोर खाता में जमा करत रहिस। ये टूरा 50,000 ला धरिस, बैंक मैनेजर कर नी गिस, अपन जतका करजा बोड़ी लागत हे तेन सब छूट दिस, अउ अपन बाई ल फट साइकिल में बइठार के अउ ओकर कपड़ा मपड़ा साटी फाटी अउ ले दुआ दिस जा। संझाती गिस, फोन तो धरे नइ रहय लड़का नौकर ह, ओकर मालिक फोन करत, काला फोन करी? सब कुछ पइसा सिरा सुरी के सांझ कुन जब अपन मालिक घर गिस ना, नहीं, भैंसा ल पेरा दे बर। कहाँ गे रे? पइसा ल कहाँ करे? मैं साहब ला फोन करे तो लेगेच नइ हे कथे। नइ त लेगे मालिक। ते कहाँ करे पइसा ला? वो तो सबो करजा में लागत हे, मोरे ल छूट दे में। बाई बर अउ साटी फाटी लुगरा ले देती। त तो ओकरे बर पइसा ल दे रहे रे। काहे बर पइसा ला? नहीं तेरे ऐसे कर दूंगा, वैसे कर दूंगा। वो का करे मालिक, मोर से गलती होगे, मोर 10 रुपया ल काट ले सीधी। दसेच रुपया त काटबे, तोर तो आदत हे 10 रुपया काटे के, काट ले 10 रुपया। अबे रहू की, एकर बाद अउ मत काटबे ते। या तोरेच कर अक्कल नइ हे। रावण ला अइसे घमंड रहय कि एकोऽहम् द्वितीयो नास्ति, मेरे सिवा कोई है, न मेरे जैसे कोई हुआ है, न मेरे जैसी कोई होगा। हिंदू हूँ मैं, मुसलमान हूँ। काली मर जाबे न, गेज ले दांत ल खेस ले कर देबे, न हिंदू रह, न मुसलमान रह। ए, काली बर आज जियत हस, काली मर जाबे, काली मर जाबे। कहाँ के हिंदू, कहाँ के मुसलमान? बस इसने तो हे, अपन स्वार्थ बर आदमी ना इतना अत्याचार, इतना आतंक फैला दिस हे देश में।